ଆସିଲା ଦଶରା ବାଜିଲା ଢୁଲ ଆସିଲା ଦଶରା ବାଜିଲା ଢୁଲ ଗିଡ଼ିଜି ଘିନ୍ଦା ତାକୁ ଦେଖିତା କର୍ମା ଗସ୍ତଲେ ଯେନିନୁ ରହିଲୁ ଗୋ ମାତ ଏ ରାମତ ଯୁଗି ହେଲେ ବାବୁରେ ସୀତୟା ଯୁଗି ଆଣି ଗୌରା ଆପଣଙ୍କୁ କେତେ ବର୍ଷ ହେଲାନ ଆଜ୍ଞା? 80 ବର୍ଷ ହେଲାନ ଆଜ୍ଞା। ଗା ପରିମଳ କେମନ୍ତେ ଜାଣିବ ଧୁଧା ଟୁଟେ ଯେବେ ବସି ବନ୍ଧୁ ପରିମଳ କେମନ୍ତେ ଜାଣିବ ଦୂରୁ ଥାଉ ଯେବେ ହସି ଯେନ୍ ପିଲା ଶାଲି ନାହିଁ ଯେନ୍ ପିଲା ସଲା ନାହିଁ ତାର ବିହା ହେବାର ବୃଥା ହୋ ଇଟା ମୋର ବିହା ବେଲର କଥା गिरदी गिना ताक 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 तार गिरदी गिदी ता ताकी तार गिरदी गिना ताक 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 ता पश्चिम ओडिशा हूँ कलार गढ़ आमर पश्चिम ओडिशार कला संस्कृति सारा पृथ्वी रे तमें चह सृष्टि कर पारे कि आमर पश्चिम ओडिशार खाना पीना पिन्हन ओढ़न ठानु आमर संस्कृति भी भिन्न प्रकार रही आमर तिहार नुआखाई तिहार आमर तिहार फुसपुनी तिहार जेनटा कि सबुआड़े महकी जासी हेले कला कला हिसाब से रही जाइए आमर पश्चिम ओडिशान अनेक किस्मर संस्कृति जिन भितर रही डालखाई रसरकेली मायला झड़ तार संगे कीर्तन पाला डण एंता करमसानी अनेक रही से कला के बचेकरी जड़े आमर कोसली पसरा लक्ष्य हूँ लुकी जाइथिबार प्रतिभा कला के आमे सामना के आनबा तो से आज्ञाकर संगे सीधा सलग आमे कथबार्ता हेमा आसुन पहला आज्ञाकर संगे भेट पड़मा आज्ञा जोहार आपणकर परिचय टिके देबे आज्ञा मोर ना हूँ सुकुरु माही सारसमार आगरू आपण जेते बेला छोट छोट थिले सबु जगह दसरा मास ले सबु जगह नो डाल खाई होतला इहादे तो सेटा होजी गला नो आ से टाइम के डाल खाई केनता रहउतला डालखाई से समय के होउथला जे दसरा मास हेले डालखाई ढोल बाजले आमर जेन झियो भौणी माने थिने से बेला मोटर गाड़ी नहीं थे किछु साइकिल भी नहीं थे किछु नहीं थे जे चार्टर मा हेले डोला भार धरी जान आ डोला भार छुआ मनु बसगुर से झियो के आनो माघुरु सासगुरु झी घर के आसे बोले से समय के दसरा मास हेले झी भौणी माने बोलागिरी आसो बोले आमर मुई आम भी देखी छे और आमर देखते भी से कथा गाड़ी हल भी हेन्ता नहीं जा से जगह के मोटरसाइकिल भी नहीं था छाली नहीं था बोले 3टा 4टा जुआने डोला भार बसगुरी से माने झियो मान को आनो इटा हूँ आमर पूर्व गोलांगीर चाल चलन कथबार्ता और दसरा मास सबू लोके जानी नहीं पार इहादे नहीं बोले डालखाई गीत गाऊे बोलबे किंतु डालखाई गीत नुहे से आमर झियो भणीकर गोटे ऊषध आनंद गोटे पर्वपराणी गीत आईटा डालखाई डाल खाई रे आसिला दसरा बाजिला ढुलो आसिला दसरा बाजिला ढुलो आसिला दसरा बाजिला ढुलो माँ घर के जिमी बोली हेली सय बोजो माँ घर के जिमी बोली हेली सय बोजो माँ घर के जिमी बोली हेली सय बोजो ननंद कांद इरे मोर खुरी गिना धरी ननंद कांद इरे मोर कुड़ो बारो धरी दियर कांद इरे मोर पनत कानी धरी दियर कांद इरे मोर पनत कानी धरी घरर गिरस आखि ठारुचे धन मोर भिंदे माँ बोली तो डाल खाई रे तार गिड़दी घिंदा ताक देखी तार खिड़ी खिता ताक खिड़ी तार जा घुची जा बोले एटा गोणा माने आगे बजा पश्चिम ओडिशा रे आ गोटे कला अच्छे आज्ञा कर्मा जेनटा कि मंदलिया मांदल बजाउथबा आ गाहक से जगह न दुही लोक माने तान मान के नहीं कर्मा हेसी करम सानी आपण करसन बोली आमे सुनिछि तो करम सानीटा आपण कान न शिखिथिले करम सानी आमर आगरू मोर बाबा जेन थिले मोर बड़खाबा मधभारी माझी ताको ठानु मुई से आमर गुरु है और आमर वंश चरित्र जे 53 पुरुषा सबू जे कलाकार भिला आम गुरु कहा नहीं करूँ बोले मुई भी मोर बाबा गाऊता मुई शुणुचे आमर तनु मोर पुओ माने माने भी बोली जो गाई पार्बे ई जे हेले ई छड़र स नहीं पे पारो ई गाना नहीं गाई पारो
ଇହାଥିନି ଯେନ୍ ସମ୍ବଲପୁରୀ ଯେନ୍ ଇ ଗୀତ ଇଏ ମାନେ କର୍ମା ଗୀତ ଗାଉଛନ୍ ବି ସେ କର୍ମା ଗୀତ ବି ତାର ଟୁଣେ ନା ଆସେ ଆମେ ଯେନ୍ କର୍ମା ଗୀତ ଗାଏମୁ ବୋଲେ ଇ ଗୀତ ମାନେ ଇ ନାଇଁ ଜାନ ବୋଲେ ଇଟା ହଉଛେ ତାମାନେ ଆମର ତେମନ ବୁଝ ଆମେ କଳାକାର ଲୁଗା ତ କର୍ମାର ଗୋଟେ ଗୀତଟେ ହଉ ଆଜ୍ଞା। কর্মা গস্তলে যেদিনু রহিলু গো মাত নাম তোর করম সানি কই ফুলর তলে যেদিনু রহিলু গো মা যেদিনু রহিলু তুই তো অভয়া বরদায়নি গো মাত সাত ভৌনি তোর নামতে করম সানি গো নাম সাত ভৌনি ডাল ভাঙি আনি তোতে গিনি মানি গোমা আগে জালন্তি জাগর গোমা চারিআড়ে তোর ছামুন্ডিয়া টানি মা ছামুন্ডিয়া টানি আর ফুলে ফুলে সজাড়িলে গো যাত্রা করন্তি তোর সর্বে রহিণ তো উজাগর মা যাত্রা করন্তি তোর তৈরু তোর দিগ মন্ডন গোমা হেম পরিষ্কার কলে গোমা হেম পরিষ্কার কলে আর চারিআড়ে তোর ছামুন্ডিয়া টানি গোমা ছামুন্ডিয়া টানি আর ফুলে ফুলে সজাড়িলে গো যাত্রা করন্তি তোর যাত্রা করন্তি তোর সর্বে রহিণ তো উজাগর মা যাত্রা করন্তি তোর মাগো তোর নামতে করম সানি গো মাত বড় দেইনি তোর পাদরে মোর দোয়েনি গো মাত বড় দেইনি ଯେନ୍ ଚାଷ ବାଡ଼ି ଚାଷୀ କରୁଥିଲା ଫଲ ଫାନୁଥିଲା ପୋଡ଼ ଫାନିକିରି ତାମାନେ ଜୋତା ଜୁତି କରୁଥିଲା ଆର୍ ସେ ଟାଇମ୍କେ ଗୋଟେ ଗୀତ ଗାଉଥିଲା ଯେନ୍ଟାକି ସମସ୍ତେ ଜାଣିସୁଁ ଯେ ହଲିଆ ଗୀତ ବୋଲିକିରି ହେଲେ ଇହାଦେ ସେ ଜିନିଷଟା ହଜିଗଲାନ ଆଜ୍ଞା ନାଇଁ ନ ଆଉ ମାଝି ମାଙ୍କର ହୁଲହୁଲି ବି ନାଇଁ ଶୁଭା ତ ଆପଣ ହଲିଆ ଗୀତ ଆମର ଦର୍ଶକ ଆଜ୍ଞାକୁ ଟିକେ ଶୁଣାତେ ବୋଲେ ଭଲ ଲାଗତା ଆଜ୍ଞା। ହଁ ଠିକ୍ ଅଛି রাম তো যুগি হেলে বাবু রে সীতয়া যুগি আড়ি লাউ কলসি রে যে লক্ষ্মণ বুহে পানি বলাম চালি চালি প্রাস যে করই পাদ দুই করই পাদ দুই জল নেই জীবু যে লক্ষ্মণ এ লক্ষ্মণ মোর ভাই রে তাহা শুনি লক্ষ্মণ বেগে তো চলি গলে সুখা নই ধানে ভাই রে লক্ষ্মণ আর জল যেন পাইলে রে এ নাইরি উর্ত গুণে বাবু রে গগ সগটই রে গগ সগটই লক্ষে লক্ষে গৌড়ে যে দূত ছন্তি গাই রত্ন মুদি নেই নন্দ গা গৌড়ে আর দিও যামর ক্ষীর পান রে এ গৌড়ে বইলে রত্ন মুদি গছরে ফলু অছি গো গছরে ফলু ধাই তুমঙ্গু দেখিলে আমর গাইনে রই গোষ্ঠু যারে এ গোষ্ঠে দণ্ডে নেই রহ তাহা শুনি শ্রীরাম বড়ত গোপ কলে গৌড় মান গুজে সাপ্য এলিলে আম সাপ্য থিব নন্দ কা গৌড়ে আর হইব রুধির রে এ তুমার ভারি যা মুন্ডে পসরা বহিণ নগরে নগরে বুলুথিব রে গৌড়ে এবে শ্যাকা প্রায় জান রে এ তুমে মানে গৌড়ে রে জাতি রেঙ্গ ধম
অশিবর সনে রে গৌড়ে হুই গা বুদ্ধি জ্ঞান রে এ শত শত টঙ্কা এ তুমরি ঘরে থিব কুকুড়া মদ মাংস রে গৌড়ে এসবু গাঁ ধ্বংস ହେବ রে